तो नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर भैया। आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके एकदम ज़बरदस्त सुपर हिट मैटर छठी माई के गीत। और दिल से बताओ तनी भैया बहुत बढ़िया ये गीत के रचना कैले बानी। अगर एक नया म्यूजिक बनवा के अब बढ़िया ढंग से गायकी कर देतानी तो गाना 100% वायरल हो भैया। बहुत बढ़िया मैटर बा। तो चली मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन स्टार्ट कर से पहले भी एगो बात बतावल चाह कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में बानी, अच्छा गीत के तलाश में बानी, अच्छा मैटर, अच्छा गीत, अच्छा तुकबंदी नहीं खे मिलत, चाहे अच्छा म्यूजिक नहीं खे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गए बनी भैया तो निश्चिंत रही, निराश भइला की जरूरत नहीं है। रुआ जैसन भी मैटर चाहत हो कब लिखवावे के, चाहे हिंदी में या चाहे भोजपुरी में, बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि मस्त मीटर मिली भैया। मीटर में कोनो प्रकार के शिकायत ना मिली और चाहे म्यूजिक में कोनो प्रकार के शिकायत हुआ के ना मिली। तो ये खतरा कहल चाह भैया कि रोज़ हम वीडियो अपलोड करनी टाइम से 7, साढ़े 7, 8 बजे तक, 9 बजे तक लेटेस्ट। तो हमारा चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ सबसे पहले हमारा गाना का अपडेट आपके पास पहुँचे। अगर चैनल पर नया बानी तो ठीक बा। और वह कोनो प्रकार के मैटर लिखवावे खतरा बेहिचक कॉल कर सकीले, चाहे रुआ ऑर्केस्ट्रा सॉन्ग, सैड सॉन्ग, रंगदारी सॉन्ग, चाहे लव सॉन्ग, चाहे देवी गीत, चाहे छठ गीत, चाहे होली चैता, मैंने पारंपरिक कोनो चीज़ लिखवावे के बा। हर तरह के मैटर हम लिखे नहीं भैया। और वह सब हमारा चैनल पर होखब तो देखबे कर थोखब कि भैया कैसन कैसन मैटर लिखे नहीं। आज के मैटर बहुत धांसू बाटे। वो नीलकमल भैया के गाना ब्लास्ट कैले बा, ज़्यादा दिन ना भइल, कमे दिन में भइल बाटे। बड़ा बढ़िया हुआ गोले नहीं दर दरे दरे दरदती पगली जरावे अगरबत्ती, अरे मान ले बिया हम के पति पगली जरावे अगरबत्ती। बड़ी वायरल भेल बाटे ये गीत। तो कमेंट रहा कुछ भैया कि भैया ये पर छठी मैटर लिखी, तो सोचनी रुआ सबके बीच में छठ के गीत लेगो डाल दी। बहुत बढ़िया। देखिए कितना बढ़िया मैटर बाटे। एगो औरतिया अपना पति से कहतिया, जौन के पति परदेश बारन, अरब में बारन, बड़ा भाव में बुलावतिया ये सुनता नहीं। अरे चली ना अब कौनो बहाना हो, आ भक्ति में दिल बावे दीवाना हो। ए राजा जी सुनी ना, अरे चली ना अब कौनो बहाना हो, आ भक्ति में दिल बावे दीवाना हो। अरे घरे आजा छोड़ के अरबिया, अरे घरे आजा छोड़ के अरबिया, पिया करब छठ के परबिया। हाँ घरे आजा छोड़ के अरबिया, पिया करब छठ के परबिया। अरे चली ना अब कौनो बहाना हो, भक्ति में दिल बावे दीवाना हो, कि घरे आजा छोड़ के अरबिया, पिया करब छठ के परबिया, राजा करब छठ के परबिया। तब भैया वही धुन पर ही गीत बाटे। अगर रुआ एकरा के गावे के चाहतनी, फुल सॉन्ग लिखवावे के चाहतनी, तो बिल्कुल उचित चार्ज पर ही गाना रुआ के व्हाट्सअप के जरिए मिल जाए। हमार व्हाट्सअप नंबर बाटे 8874473128। तो रुआ बेहिचक कोनो भी प्रकार के मैटर लिखवावे खतरा संपर्क कर सकीले भैया। मिला तनी हम अगला वीडियो में कुछ नया गाना के साथ। तब तक के लिए नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद जय भारत।